रुद्रा अलविष्याम एकांबो सहस्रयोजने अवधर्माणि कर्मसि अस्मिन् महत्त्वरवे अंतरिष्टे भवा अधिकेशां गुंसहस्रयोजने अवधर्माणि कर्मसि नीलग्रीवा श्रीकण्ठा सर्वा अलसमाचरा येषां गुंसहस्रयोजने अवधर्माणि कर्मसि ये वृक्षेषुसस्कृजानीलग्रीवाविलोहिता तेषां गुंसहस्रयोजने अवधर्माणि कर्मसि ये भूतानां विदुतयो विशिखासकमर्दिनः तेषां गुंसहस्रयोजने धर्मस्तन्वति ये पथां प्रतिरक्षैर्नैर्विदा आयुध तेषां गुंसहस्रयोजने अवधर्माणि कर्मसि ये तीर्थानि प्रचरन्ति स्थिताहस्ताभिसंज्ञ तेषां गुंसहस्रयोजने धर्माणि कर्मसि